बियाह नु कइले बड़ो उहो कोर्ट में जाके नाच नचा देम तारा पूरा खानदान के खिलवाड़ बुझले बड़ा लव मैरिज के ई हमनी के खानदानी बिजनेस हो। 3 बहिन 3 दिशा में भागल बनी सो 10 लाख लियाम सनु त 30 लाख होई 30 लाख अपना खानदान के बदल देम सो। प्यार के व्यापार खुलले बरुसा काड़ी ई प्लान हमरा के पहले काहे ना बतैलिस ते। अच्छा तू ही तेज भइल हो पहले बता देती तो हमरा के लेके भगत का। अब बता देलिस नु अब हमरा के छोड़ दे। अब चाहे कुछ हो जाओ अब हम तोरा जोड़े ना रहेम तो ना रहे जो जोन करे के बा कोल। अच्छा ना रहबो रुको तहर भूभुन फोड़वाबो तनी रुको आज कुछ हो जा। हेलो हम सोच ले बनी दरोगा मैडम तनी आई तो है नतिया हमरा के ढेर परेशान क के रख ले बा आई जल्दी तार बुबना छोड़। अरे क्या हुआ क्यों ड्रामा किए हो तुम लोग? का डरामा तो हमार पूरा जिंदगी हो गइल बा जब से हम एकरा के भागा के बियाह कइले तब से हमार हालत खराब बा। दुख तो बुझे कि बियाह का 4 दिन बाद से शुरू हो गए लेकिन बर्दाश्त करत अब बर्दाश्त से बाहर होता। अब हम एकरा जोड़ी ना रहे हमरे के बचा ली। क्या तुमको दिक्कत है? ये तो फोन पे बोली कि इसकी शोषण कर रहे हो तुम। हाँ तनी ध्यान से देखी तो हमरा के रउआ बुझाता कि हम शोषण करे लायक बाचल बानी। अरे कोनो आधानो देखी तो बता दी कि केकर शोषण भइल बा आ केकर पोषण भइल बा। अरे 35 किलो के लेके भागल रही देखी खा के 65 किलो के हो गए बिया हम 35 किलो के। हाँ देखने से तो थोड़ा बहुत लग रहा है कि शोषण हुआ है। आए थोड़ा बहुत हमार माई हमरा के हे हालत में देख ली तो मुंह कुड़िया गिर के मर जाई कही कि बापुआ कटी कैसे हमरा लाल के पियर क देले बिया खियावला बे। तो हम ही कहले बनी का हमरा पीछे पीछे घूम काजर पाउडर लगा के। अरे घूमत रही काहे कि हमरा का पता रहे कि ऐसनो चमत्कार होला। हमरा का पता रहे कि ऐसनो चमत्कार होला। तोरा प्यार होला जैसे बुखार होला। अरे हमार तो ई हाल बा एक के बार में अब तोरा ना जाने कैसे बार बार होला। दरोगा मैडम विश्वास करी 33 के माइलेज देती है या 5 लेखा।